खेसारी लाल भैया के हो गइल बा बहुत तेजी में गाड़ी के नयका एक्सीडेंट। 12 गो गाड़ी के एक्सीडेंट भइल बा दोस्त लोग। ई देखी लाइन देखी, जब ई गाड़ी आई रहे खेसारी लाल यादव के पत्नी करोड़ों के गाड़ी चलावत रही, आखिर एक्सीडेंट भइल का बा सच्चाई। वीडियो अपलोड करे वाला टुनटुन यादव के फुटलका भाई बा, जोन ई वीडियो अपलोड करके सोशल मीडिया पे तहलका मचवा दिल कि खेसारी लाल के गाड़ी एक्सीडेंट हो गई। जब ये गाड़ी आई रहे पूरा इंडस्ट्री में तहलका मच गई रहे, जहां तक कि सोशल मीडिया से बात निकल के आवता कि उनकर पत्नी शायद ही गाड़ी चलावत रही तभी दुर्घटना ग्रस्त हो गई। तो का बस सच्चाई ई वीडियो कंफ्यूजन में टुनटुन लाल यादव के भाई जे बने ये सोशल मीडिया पे अपलोड करके लोगों के जानकारी दे रहे कि हाँ खेसारी लाल ठीक बाड़े भाई लोग, कुछ एक्सीडेंट ना भइल बा। आई सब जितना निकल के होता कि हाँ पत्नी उनकर चला रही थी, गाड़ी हुआ एक्सीडेंट, तो भैया सब लोग सुरक्षित बा, उनकर ई गाड़िए ना रहे। ई जे भी रहुआ गाड़ी देखता नहीं, ई गाड़ी कोई और के बा। ई धुंध के कारण 12 गो एक्सीडेंट भइल रहे छपरा में, जेकर पुष्टि क गईल ह, तब ये वीडियो के लावल गईल ह। तो कितना लोग चैनल पे नया बानी, चैनल के सब्सक्राइब करी। और एगो चीज बताते हैं, देखिए डिफेंडर के जो बोनट बा पुरान बा, और ओकरा बाद जे खेसारी लाल के गाड़ी बा उ बहुत नया बा। देखी 12 गो ट्रक दोस्तों लोग भइल बा, लेकिन डिफेंडर जे बा ई डिफेंडर ही केकरो और के बा, खेसारी लाल के यादव के नहीं के। ई गलत कंफ्यूजन में अपलोड भइल, जब वेरिफिकेशन भइल देखी डिफेंडर के बोनट देखी नया, ई देखी एक डिफेंडर ही पुरान। तो ऐसे रउआ लोग समझ गई लोग हम कि ई खेसारी लाल के गाड़िए नहीं के, ई अफवाह फैलावल गई। वीडियो सोशल मीडिया पे अपलोड भइल, तहलका मच गई कि इतना भारी और महंगा गाड़ी तो मात्र ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के ही हो सकता। लेकिन ऐसा कुछ नहीं के दोस्तों, ई गाड़ी उनकर नहीं के केहू और के बा। उनकर पत्नी भी सुरक्षित बाड़ी, सब लोग सुरक्षित बा, गाड़ी के एक्सीडेंटे ना भरी। कुछ दिन पहले एक और है बेचारा गरीब कलाकार के वीडियो लोग अपलोड कर दिले कि मर गई, लेकिन बेचारा अपने ट्वीट करके बतैल कि ना हम ठीक बानी। तो ऐसा खतरनाक सोशल मीडिया पे वीडियो वायरल होता, तो अपने लोग के जरूरी बा कि सच्चाई देखिए, सच्चाई जानिए, सच्चाई के मानी। तो जी हाँ दोस्तों, वीडियो अच्छा लागल हो तो चैनल के सब्सक्राइब करी, साथ ही हमारे बेल आइकन दबाई ताकि आए वाला नया नोटिफिकेशन अपने लोग के मिलत रहत। फिर मिलत।